जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत करत हूं आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो नवरात्रि आगे हे संगवारी हो, तो नवरात्रि के आप सब ला बहुत बहुत शुभकामनाएं संगवारी हो। चलो फिर मैं पूजा पाठ ला कर लेत हूँ। सुबह के टाइम हवय, अभी बजे हवय 8:30। तो देख सकत हो, ये मेरा मैं ह बढ़िया से पूजा पाठ जेन हे नवरात्रि के यही मेरन शुरू करत हूँ। तो सबसे पहली हमन ह माता के वंदना करथन। तो ये देखो, सबले पहली मैं ह पानी वानी डाल के शुद्धिकरण पवित्रीकरण करे के बाद फिर प्रार्थना ये प्रकार से करथौं। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहास्तदा नमस्तुते। ओम गजानन भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारं नमामि विघ्नेश्वरं पादपंकजं। या कुण्डेन्दुतुषारहारधवला या शुभवस्त्रसुता, या वीणाकरदण्डमण्डितकरा श्वेतपद्मासना। ए प्रकार से पूजा पाठ जेन हे करथन, तो मंत्र के जाप हमेशा करना चाहिए संगवारी हो। पूजा पाठ होए के बाद फिर मैं ह आगे हूँ किचन में। किचन में जेन हे आज मैं बारी में रहिथे छोटे छोटे करेला, ओला बरमसी करेला बोले जाथे। तो यही करेला ला मैं ह अउ आलू अउ साथ में छोटे वाले जेन हवय चुरचुटिया, एकर सब्जी जेन हे बनाहूँ। तो करेला ला बढ़िया से हमला धो लेना हे, काबर कि कंकड़ वंकड़ रहिथे एकर वजह से, अउ काटे के बाद अगर धो लेथन तो अच्छा भी नहीं लगय। तो धो के एला बढ़िया से सूती कपड़ा में मैं ह पोंछ दे हूँ, ताकि पानी जेन हे एमा के सूख जाए। ओकर बाद फिर हंसिया से मैं ह एला छोटे छोटे टुकड़ा में जेन हे काटी हूँ। ये देखो, ये प्रकार से जेन हवय करेला ला काटे के अलग-अलग तरीका होथे। कई झन मन ह गोल-गोल काट देथे, कई झन लंबा। तो मैं ह एक ठोक ला दो ठोक टुकड़ा में करके फिर छोटे-छोटे पीस में एला जेन हे मैं ह काटथौं। तो करेला के सब्जी जेन हे बहुत ही अच्छा लगथे। अउ जेन में भी बना लो करेला के सब्जी ला, आलू के संग में, चना के संग में, चना के दार के संग में, सब में बढ़िया मिठाथे संगवारी हो करेला के साग ह। तो ये देखा, छोटे-छोटे करेला जेन हवय, ए प्रकार से होइस हे। एला थोड़ा से मैं ह अउ धूप दिखा दे हव, बस आंगन में ही रख दे हव, नहीं तो फिर यह सूख भी गे हवय। तो टमाटर ला भी, धनिया ला अउ चुरचुटिया देख सकथो आप मन ह। ये चुरचुटिया जेन हवय बहुत ही स्वादिष्ट रहिथे ये चुरचुटिया ह। तो सब ला मैं ह बढ़िया से काट लिए हव धो के अउ रख दिए हव। फिर मैं ह चूल्हा में आगी ला जला लेत हव। ये देखो, फिर कढ़ाई ला रख दे हव संगवारी हो। अउ कढ़ाई ला रखे के बाद फिर तेल ओमा डालबो। फिर देख सकथो आप मन ह, ए मेरन मैं ह धनिया, मिर्ची, प्याज, टमाटर सब ला काट दिए हव। अउ ये जगह जेन हवय करेला ला, आलू ला अउ चुरचुटिया सब ला बढ़िया से धो के काट के रख लिए हव। अउ नवरात्रि में कई झन मन ह लहसुन प्याज भी नइ खावय, तो मैं ह बस फोरन म डाल देथव संगवारी हो। अउ ये देखो, प्याज ला मैं डाल दे हव, तेल ह गरम हो गे हे। फिर प्याज डाल हव, मिर्चा डाल हव, दोनों ला डाल के हल्का ब्राउन होत तक जेन हवय एला भून ले हव ये प्रकार से। ओकर बाद जेन हवय कसूरी मेथी डाल दे हव एमा, बहुत ही स्वादिष्ट लगथे कसूरी मेथी डाले म स्वाद जेन हे सब्जी के। फिर करेला ला जेन हे मैं एमा डाल देथव। अउ करेला ला जेन हे हमला बढ़िया से फ्राई कर लेना हे अउ तेल थोड़ा से ज़्यादा ही डालना हे संगवारी हो, काबर कि करेला म तेल के मात्रा थोड़ा से ज़्यादा रहिथे ना, तभी सब्जी जेन हे मिठाथे। तो मैं एला ढक के फिर देख ले हव, बीच-बीच में चेक कर लेबो कि हमर जेन करेला हे बढ़िया से भुनावत हे ना। ये देख सकथो आप मन ह, बढ़िया से भुना गे हवय। तो फिर मैं ह एला चुरचुटिया ला एमा डाल दे हव अउ चुरचुटिया के संग म भी एला फिर हमला 2 से 3 मिनट तक ही भूनना हे, ज़्यादा नहीं भूनना हे। ज़्यादा लाल के होत ले भूने पर स्वाद जेन हे अच्छा नहीं लगे, थोड़ा कड़वा टाइप के लगथे करेला के सब्जी ह। तो एला भी मैं भून लिए हव, फिर डाल दे हव लास्ट में आलू ला। अउ आलू ला डाले के बाद भी मैं एला 2 से 3 मिनट तक हमला हल्का आंच में एला बढ़िया से भून लेना हे सब्जी ला। तो ये देखो, कितना अच्छा से जेन हे हमर चुरचुटिया, आलू अउ करेला जेन हे भुना गे हवय। तो ये देखो, मैं निकाल देथव एक ठो थाली म। बस इतना ही हमला भूनना हे संगवारी हो। मैं यही प्रकार से जेन हे सब्जी ला बनाथव, तभी अच्छा लगथे। आप मन देख सकथव कितना अच्छा से जेन हवय हमर सब्जी ह फ्राई हो गए हे। फिर एमा मैं थोड़ा से तेल डाली हव अउ तेल डाले के बाद फिर टमाटर ला डाली हव। तो मोला ये प्रकार के सब्जी जेन हे अच्छा लगथे, अउ बस मोर बनाए के तरीका यही होथे संगवारी हो। तो टमाटर ला हम डाल दिए हन और टमाटर ला डाले के तुरंत बाद हमला नइ खोना चाही, थोड़ा से टाइम में खोना चाही, तभी जेन हे वो टमाटर एकदम जैसे मसाला बनाथन तो ऐसी पेस्ट बन जाथे। तो एमा मैं हा हल्दी, नमक अउ मिर्ची, गरम मसाला थोड़ा से, थोड़ा से धनिया पाउडर, ये सब ला जेन हे मैं हा डाल दे हूँ। वो आप मन सोचो कि टमाटर वाले सब्जी में गरम मसाला काहे डालत हो, तो थोड़ा से मसाला के स्वाद भी एमा आ जाथे। तो देख सकते हो आप मन ह कितना अच्छा से हमर जेन हे टमाटर ह भुना गे हे। तो बस यही में मैं डाल देत हूँ सब्जी ला और डाल के जेन हवय एला अच्छा से मिक्स कर लेथन हमन ह। और बहुत अच्छा सब्जी जेन हे बनथे। तो 4-5 मिनट तक मैं ह ए प्रकार से भूनिहा संगवारी हो। तो 4-5 मिनट के बाद कुछ ऐसे दिखथे हमर चुरचुटिया आलू अउ करेला के सब्जी ह। ये देखो, ये थोड़ा से हरा दिखत हे ना, एकर मतलब थोड़ा से सब्जी जेन हे बचे हे। चुरचुटिया जेन हे एकदम ओखर कलर ह भी चेंज हो जथे जब सब्जी हमर पकथे त। तो थोड़ा से हम पानी एमा अउ डाल देथन और थोड़ा थोड़ा पानी डाल के जेन हे मैं ह भूने रहे हूँ सब्जी ला। तो आप मन रसा खावत हो तो रसा वाले बनाहा, लेकिन सूखा सब्जी ही अच्छा लगथे। तो 5 से 7 मिनट तक मैं ह ये पकाए हूँ। तो ये प्रकार से जेन हेवय हो चुके हे, बढ़िया चपचपा सब्जी जे रहिथे ना, तभी मस्त लगथे सब्जी हा। तो बढ़िया से पक गे हवय हमर चुरचुटिया करेला अउ आलू हा। तो आप ला दिखात हव एक ठो प्लेट में निकाल के, ये देखव कितना अच्छा से बने हवय ना हमर करेला आलू अउ चुरचुटिया के सब्जी हा। आप मन बताहव कमेंट करके संगवारी हो। तो चलो सब ला निकाल के मैं आप मन ला दिखा देथव। तो ये देखव हमर चुरचुटिया आलू अउ करेला के सब्जी जेन हे कितना अच्छा से बन के तैयार हे संगवारी हो। तो चलो फिर कैसे लगिस हे कमेंट करके बताहव, अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहो। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।